सीखत हो, वो छुपे के जगह नहीं हे। वो मरघटी असन में कैमरा लगे, छुपे ल जाहू त पकड़ा जाहू, फूल सिंह के भाई हरे कहिके। नहीं, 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 बता तो जगह नहीं हे। स्वयं बजरंग बली हे, स्वयं हनुमान जी हे। अब ओकर रहत ले सुग्रीव ह डरत हे जीव। तब वो कहत हे, हनुमान जी जा, ते वो कोन हे तेल पता लगा। काबर? हमर बड़े भैया ला त आय म इहाँ मना हे, वो आही याने वो मर जाही, वो श्राप हे। तब हो सकथे दूसर ला भेजे होही मारे बर, पता लगा। त हनुमान जी हे ना बेटी, तीन बेर विप्र के रूप धारण करे, तीन जगह ब्राह्मण के रूप धरे हे, तीन जगह बटू रूप धरे हे। ये पहिली हे, सुग्रीव ला भगवान करा मिलई त विप्र के रूप धारण करिस। दूसरा, विभीषण महाराज करा गिस तब विप्र के रूप धारण करिस। अउ तीसरा, भरत करा गिस तब विप्र के रूप धारण करिस। ये तीन जगह होय बेटी। विप्र के रूप धारण करके हनुमान जी महाराज गिस। अब पूछिस, को तुम श्यामल अगोरे शरीरा, अछतरी रूप फिरहु बन बीरा। ना भैया, आप मन कोन हो? एक झन सांवला हो, एक झन कोरिया हो। त भगवान राम ह कइसना सांवला रहिस बेटी, हमर मन का? हमन बिलवा हन। I am बिलवा। हमन बिलवा हन। हमर ले आगू बइठे रहिस तेहू बिलवा हे। पूरा बलौदा जिला में पूरा बिलवे बिलवा हे। अउ खैरागढ़ जिला में कोरिया कोरिया। काबर ओन्हारी हे, एक से एक खात होथे। सांवला, है नी? सांवला सलोना घनश्याम रे। किथे नी? भगवान करिया नी रहिस हे, सांवला रहिस हे। ऊपर बादर ल देखबे, त बादर ल देखबे ना, तो वो एकदम निर्मल साफ रथे, उही कलर में रहिस हे। कि तुम श्यामल गौर शरीरा, अछतरी रूप फिरहु बन बीरा। कठिन भूमि देख के प्रश्न पूछत बेटी, एती देख, मोर कोती देखो, अइसे देखे के लइक तो नहीं हो। अब कोन रोगहा बिलवा ल देखही? अइसे भी मैं यहाँ शकल से साउथ पिक्चर के गुंडा कस दिखथंव। देख, हनुमान जी महाराज गे, अब हनुमान जी महाराज तको देवता हे, अब पूछत तेहू देवता हे। ये शिव जी हे, अब वो हा कोन ए कका? विष्णु जी। वो तो बजरंग बली माता पार्वती के सेती बनिस वो, ते तो रहेच का वो? नहीं, नहीं रहे वो कथे। वो बजरंग बली बनिस ते माता पार्वती के सेती। अब भगवान के सेवा करना हे कि, हाँ। एमन दुनों झन आहे, दुनों झन माता पार्वती अउ भगवान भोला, ये दुनों झन आहे। अब पुछइया कोन हे? शिव। कोन ला पूछत हे? ईश्वर ला, भगवान ला पूछत हे कि तुम श्यामल गौर शरीरा, एक झन गोरिया हो, एक झन सांवला हो, कोन हो गा? कठिन भूमि कोमल पदगामी, अउ कवन हेतु बिचरहु बन स्वामी। ते काबर किंजरत ह? इही ल किथे लीला भगवान के भैया, जानबूझ के पूछना। भगवान का लीला करत हे, एमन का लीला करत हे? मनुष्य लीला करत बेटी, मनुष्य लीला। अब मनुष्य काला कथे? जे जानबूझ के पूछथे तेला कथे मनुष्य। तहू मन पूछथव न नोनी, पूछथव नहीं वो? जानत हस जो डोकरी कचरा फेंकत तभो ल पूछथे, काय करत हस दीदी? तो कचरा ल फेंकत हे। एहू मन पूछथे नहीं भैया, ढेरा आंटत डोकरा तेहू ल पूछथे, का करत हस बाबा? तो ढेरा आंटत। जानबूझ के पूछना, ए ईश्वर के लीला हे। अब भगवान के लीला ला तक समझ अइस बहिनी, काबर अति विचित्र हरि चरित्र, अउ जानई परम सुजान, अउ जे मति मंद विमोह बस, हृदय धरई कछु आन। भगवान के लीला अति विचित्र हे। एक ठन होथे चित्र, एक ठन होथे विचित्र, अउ एक ठन होथे अति विचित्र। मोर कोती ल देखो, पीछू ल देखा सब, पीछू ल देख ना वो बैसाखी। का खाय ल जात हव का वो? ले जा, जा। पीछू ल देखा, काकर चित्र हे? हैं? भगवान राम के। समझ आत नहीं भी? बड़े भैया मन से, दादा मन, पीछू के समझ आथे वो चित्र। एक ठन ह दिखथे फेर समझ नहीं आय, दिखथे फेर समझ नहीं आय। जइसे कोनो हीरो हीरोइन मन सात मंजिल ले मोटरसाइकिल सुद्धा कूदथे, दिखथे, फेर समझ नहीं आय। सात मंजिल ले कूदिस, फेर ओकर माड़ी नहीं फूटिस, न फटफटी टूटिस। समझ आथे का? माउंटेन ड्यू पी के ऋतिक रोशन ह ए पहाड़ ले ओ पहाड़ कूद दिस। समझ आथे? ओला कथे विचित्र। एक ठन होथे अति विचित्र। अब तुमला पूछत हंव वो कुकुर मुड़ा, सूजी के मुनी में हाथी बुलक दिस। बुलकही कि नहीं बता? नहीं बुलके? बुलकही। कइसे कका? सूजी के मुनी में हाथी बुलकही। कसम से मैं यही जगह बोलत हंव, अगर वो प्रभु के इच्छा होगे, वो ईश्वर के इच्छा होगे, वो परम पिता परमेश्वर के इच्छा होगे, तो सूजी के मुनी में हाथी बुलक गे, बुलक गे, बुलक गे, बुलक गे। अच्छा, तुंहर गांव में तरिया हे नहीं? तुमन गोटी ल फेंक के देखू, उफलही, उफलही भैया। गोटी ला फेंक के देखबे त उफलही बेटी, त पथरा कइसे उफल गे? नहीं भैया, समुद्र बांधिस भगवान हा, त पथरा कइसे उफल गे? ई हरे अति विचित्र, जो नहीं हो सकता वो भी हो सकता है। कब? जब ऊपर वाले की कृपा हो। मूक होई बचाल पंगु चढ़े गिरवर। काबर भगवान कोन हे, ईश्वर कोन हे बेटी? बिन पग चलई सुनई बिनु काना, अउ कर बिनु कर्म करई विधि नाना। भगवान बिन आँखी के देखथे, बिन कान के सुनथे, बिन पाँव के रेंगथे, अउ बिना हाथ के सब कुछ करथे। ओला कथे ईश्वर, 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 ईश्वर। त उही ल जाके बजरंग बली पूछत हे, उहू देवता, उहू देवता पूछत हे। का? मृदुल मनोहर सुंदर गाता, सहज दुसव बन आतव पाता, की तीन देव मह कोऊ, नर नारायण की तुम दो। ते नर अच कि नारायण अच? ओ देवता ब्रह्मा विष्णु महेश, ओमा कोनो हरव का? जेन मन काग रामचरित मानस के दोहा क्रमांक 1 में आओ चर्चा करबो बेटी। ए हा जग कारण तारण धरनी भंजन भार हो रामा। की तुम अखिल भुवन पति दीन्ह मनुज अवतार हो रामा। राधे। राधे। हम बोलन नहीं, टांगे के मन होथे, टांग, टांग। ते इहाँ टांगबे, तोला उहाँ टांगही। नहीं बेटी, अच्छा, एक ठन बात बताओ, हाथ ला काबर उठाथे हो रामायण ठउर में? काबर उठाथे हाथ ले? साइड बस्सावत ते सुखाही कहिके। कैसे? संचालक हाथ क्यों उठाए? हम बड़े-बड़े भागवत में गए, बड़े-बड़े प्रवचन में गए, बड़े-बड़े, यहाँ तक के मिश्रा जी आइस, तुहू गए तो वो हाथ उठावा। नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर। क्यों उठाता है जी? हाथ ला एकर सेती उठाथे, भगवान कोन ए? तमेव माता च पिता तमेव, तमेव बंधु च सखा तमेव, तमेव विद्या द्रविणम तमेव, तमेव सर्वम मम देव देवा। तमेव माता, तिही हरस माता, तिही हरस ददा, तिही हरस सखा, तिही हरस पापा। सब कुछ कोन ए? अच्छा, एक ठन बात बोलो। जइसे कोनो दाई हा, ददा हा खेत खार गे हे, कोनो जगर गे हे, त लइका ल कब पाही? बाबा, लइका ल कब पाथे गो? मान ले वो लइका आवत दौड़त दौड़त, "पापा, मम्मी, मम्मी," पाही का? त ते काय कहिबे, हाथ ला टांग बेटा। अइसे हाथ ला टांगथे नहीं बेटी, दीदी, हाथ ला टांगबे त लइका ला दाई ददा पाथे। ओकरे सेती राम कथा में जो हाथ उठाथे तो ईश्वर ओला पाथे, ईश्वर ओला पाथे, ईश्वर ओला पाथे, भगवान ओला पाथे। एकर सेती हाथ टांगे जाथे, समझे वो बैसाखी? जग कारण, अब एक एक ठन लाइन के वर्णन हे भाई। जग कारण, का कारण में भगवान आए? भगवान हा ये दुनिया में आए, का कारण हे गो? कई झन मन कथे रावण ला मारे के कारण, कई झन मन कथे भक्त ल तारे के कारण, कई झन मन कथे गाय गरवा के कारण, कई झन मन कथे संत महात्मा के कारण। अउ असली कारण का ए? मनु अउ असली कारण का ए वो? मनु अउ मौसी। एती ल देख कहात हंव, मैं तो बार बार बोलत हंव ना। यहा उमर में अंते तंते ल देखथन। सियावर रामचंद्र कहात होही रोगहा भैंसा मोरे आगू में। मैं साफ बोलत हंव भाई, कसम से। वो 2 घंटा के जगह 1.5 घंटा सुन, फेर मन बुद्धि चित लगा के सुन। दिन भर में एके टाइम खा, फेर सही चीज ला खा। तीन बेर ले मुरई ल उसन के बदनाम मत हो। हैं? खाते हैं तो डकार में परोसी परेशान है, कोई मतलब के नहीं है। हाँ, एती तेती चेत ला मत कर। सही ताय मौसी। हाँ, मैं बतात हंव तो लेखक का कारण हे? मनु अउ शतरूपा मन अतका तपस्या करिस, अतना तपस्या करिस, अंत में भगवान प्रगट हो गे। कोई भी भगवान प्रकट हो जाही बेटी, भगवान करा जाए के जरूरत। तोर में शक्ति हे, तोर में भक्ति हे, तैं कुकुर मुड़हा म बइठ के तपस्या कर ले रे मोर दुलौरिन, ईश्वर ला तोर करा वरदान दे बर आय ल पड़ही, वरदान दे बर आय ल पड़ही, वरदान दे बर आय ल पड़ही। तैं इलाहाबाद जाबे तभे राम मिलही के बर। अयोध्या में का राम ह? तोर कुकुर मुड़हा में हमन रात कन खोजत रहेन कुकुर मुड़हा ला। तुमन सुते रहे रे। वो गली में जा, वो गली में जा, रामायण ठौर कोन, वो रोड में एक झन डोकरा सुते रहिस, दुकान रखा। उही ल पूछेन, तब आन 3 बजे के स्टेज में सुते हन। अउ नारायणपुर नवागढ़ कोती लाए हन। 3 बजे सुते हन। 6 बजे तोर पहला मंच कहाँ हे कि दिखते, उहाँ चल दे, डुंडरा में। अउ डुंडरा में जाके देखथन तो भंडारा म आगी बारत रहा, का के कचरा ल बारत रहा। मैं कहिथंव, एकर कचरा नइ बरे ते चूल्हा कतका बेर बरी। चला बइठा, बइठा कि 1 बजे बइठा। काहीं नइ हे गो, कुछु नइ हे भाई, उसलहू त खाहू कि। अब उसले त एती फोन आ गे, चला उहाँ बदलने वाला हे टोली कि। चल उसल के खाहू कहा। ये रोगहा 2 घंटा कथे, माइंड खराब हो गे हमर। हमन केहेन तीजा माई लोगिन मन रहिथे, हम ही मन हर होई। लखन सिया रामचंद्र की। तब भगवान 14 साल ले दुख पाए त हमन 14 घंटा नइ पा सकबो जी। कइसे करबो गा, स्टेज में बइठ गेन त तबला ल धर के थोरे भाग जाबो। नइ गा, कइसे बेटी? हाँ, बइठे रहा शांति में, कोई टोली नइ आही ना। तब ये डोकरा काकी अउ फोन करके कर, सब टोली ल बोल दो, रामायण बंद हो गे। सियावर रामचंद्र की। कइसे करबे गा? उमन तो अलकरहा छे ठन ला एंट्री करे, एक ठन घोसक दे। हाँ, बतात हंव, मोर करा सब सूचना हे। एक ठन घोसक दे हे मुरिया। आवत आवत कोन मर गे किथे। सियावर रामचंद्र की। अब पांच झन ला कवर करना हे। वो एक टोली पइसा ल सबो म बांटना हे। सियावर रामचंद्र की जय। हर हर। त तपस्या करिस बेटी, पूजा कर, पाठ कर, भगवान करा तोला जाय ल नइ लगय, भगवान तोर करा। बोलो कर्मा माता की जय। कर्मा माता की इसका जगन्नाथ करा। इस बेटी खिचड़ी ल धर के डोकरी चिल्लई, ए रोगहा पंडा मन जान नइ दे। जगन्नाथ मन दूसरा नइ देवत रोगहा मन। तोर खिचड़ी ल कोन खाही, खिचड़ी ल कोन खाही कहाथे, बीच समुद्र घाट में बइठ गे कर्मा मैया, ते खिचड़ी ल खाबे, तभे मैं मोर मन माढ़ही, अउ नइ खाबे ना, त जब तक नइ खाबे कन्हैया, तब तक मैं हा ए खिचड़ी ल नइ खावंव। भोग लगाय ल पड़ही, मैं मर जाहूं। भगवान कथे, वाह, तोर में भक्ति अतका हे वो। जगन्नाथ के कपाट लगे हे, जगन्नाथ निकलिस तेला पंडा मन नइ जाने। जाके कर्मा माता के खिचड़ी ल खाय बेटी, बोलो कर्मा माता की। सबरी घर भगवान गिस कि भगवान ह घर सबरी गिस? द्रौपदी चिल्लइस, भगवान ल आना पड़िस। तुंहरे असन बहिनी हे द्रौपदी हे, उहू राखी बांधे रहिस भगवान ल, तहू मन बांधथव, फेर ललचाही टाइप। ए मन राखी बांधही त लुगरा कासा रही। राखी बंधौनी नी दिस रोगहा मन कि दूसरा साल नी भेजी। बहिनीन मन ला कथों। हाँ, राखी बांधथव बेटी, भगवान कर, भाई कर मत मांगे कर। सुने हो, अभी आवत हस, कहाँ गे रहिथे? तो बतात हंव मैं। हाँ, हाँ। चिल्लाइस कि नहीं द्रौपदी ह? चिल्लाइस नहीं गा? मोर इज्जत कोनो नहीं। तोर असन भाई के रहत ले कन्हैया, बीच सभा म साड़ी ल खींचत गा। अउ साड़ी ल चीर के बांधे रहे द्रौपदी दतका बड़। जोर से खींचिस, एक बेर में खींचे दुशासन हा। बेटी, 65 मीटर लुगरा निकले। अउ कोन वाला लुगरा तुहूं ल बतात हंव, सामने में बइठे तेकने लुगरा। ओ दे, ओ दे, डोकरी दाई। ओ दे। ये लुगरा हे, बाकी मन ह उघरे उघरे हे। चिक्कन बस दिखथे बेटी, फेर कोई मतलब के। अब ओला देख सियान आदमी, ओकर मुड़ी ढकना ल देख, तूफान आ जाही तभो नइ खुलय। तूफान आ जाही तभो नइ खुलय ओकर मुड़ी ह तुम्हारा। ए कनिहावा कर दे। कइसे काकी? हमें खैरागढ़ क्षेत्र म आथो, सियानहिन मन ला देख के खुश रहिथो। मतलब उही मन ला देखथो, वइसे बात नहीं हे। सियानहिन मन ला देख के खुश रहिथो। दाई मन के पहिरई बन कर जोरदार रहिथे। मैं कहिथंव, इही छत्तीसगढ़ हे, इही छत्तीसगढ़ हे, इही छत्तीसगढ़ हे। इकर मन के स्वभाव छत्तीसगढ़ी गा। सुने बेटी हो, इही लुगरा निकलिस। लाली रंग साड़ी हे कि नीले रंग किनारी हे, नीले रंग साड़ी हे कि पीले रंग किनारी हे, पीले रंग साड़ी हे कि हरे रंग किनारी हे, हरे रंग साड़ी हे कि नीले रंग किनारी हे, साड़ी हे कि नारी हे, कि नारी हे कि साड़ी हे, साड़ी वाड़ी कुछ नहीं, वो तो मेरे कृष्ण मुरारी है, कृष्ण मुरारी है, कृष्ण मुरारी है। भगवान आइस, प्रहलाद बलाइस भगवान आइस, ध्रुव बलाइस भगवान आइस। आइस कि नहीं? मनु शतरूपा चिल्लाइस, तपस्या करिस। भगवान आ कथे शतरूपा, मनु मांग लो, कथे तोरे समान बेटा। त कोन हे मोर समान? मिही खुद आहूं किस। दाई मनु अउ शतरूपा कारण भगवान ला ये भवसागर में आना पड़िस, भवसागर में आना पड़िस, भवसागर में। दूसरा अदिति अउ कश्यप, तीसरा राजा भानु, प्रताप भानु, जा तुहर परिवार ह राक्षस हो जाय कहि दिन, तेकर कारण भगवान ला आना। अउ काकर? नारद मुनि श्राप दे हे, आज मोला ते बेंदरा बना दे। मोला बेंदरा बना। अरे तो कोनो आदमी शादी करूं कि सोची, तुही पूछता रे। ते शादी करूं कि सोचे, अब भगवान तोला बेंदरा बना दी। कतका पर लागी तोला? तब वो नारद हे, विश्वमोहिनी कन्या के हाथ ला देखी त वो फंसे ले मरबे। शादी कर लेते भगवान, भगवान करा चल दी, जतेक सुंदर हे, मोला देख के मोहाही कहाँ, ठोड़ा नाक हे। लंबा माई चुटई हे, टूरी रिजेक्ट कर दे। तब भगवान करा जाके कहाथे, तोर रूप ला दे देते, कहिथे। भगवान ला नहीं कहितिस गा, इही वाला रूप ला, इही वाला रूप ला, तोर रूप ला, तो बेंदरा बना दी चोला। विश्वमोहिनी कन्या कारण रोहे, हाँ, रोय तेकर सेती श्राप दी। आज मैं हा एक नारी के विरह में रोवत हंव, मोला नहीं मिली, तहूं एक दिन रोबे, अउ जेला मोला बेंदरा बनाय भगवान, एक दिन तहूं हा इही बेंदरा के सहयोग में रहिबे, सहयोग में रहिबे, सहयोग में रहिबे, सहयोग में रहिबे। ये हरे मूल कारण बेटी, उही ल पूछत हे, जग कारण तारन भव। ये संसार ल तारे बर भंजन धरणी भार। ए धरती म जो भार हे तेला उतारे बर कि तुम अखिल भुवन पति, हे महाराज, अखिल भुवन संसार के पति, लीन्ह मनुज अवतार। कोन हस तेला बता के पूछत बेटी, एक ठन भजन गाबो, हमीच हमी थोरे बोम्बियाबो। हमीच हमी थोरे बोम्बियाबो, एहू मन तो पैसा मांगथे। नहीं काकी, चल एक भजन के बाद आगे की चर्चा करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। हर हर। चले आ मेरे ते चले आ मेरा, चले आ मेरे ते चले आ बिना, ते चले आ बिना। राम भजन के सुनैया, आरो ला पाके ते चले आ बिना। राम भजन के, राम भजन के सुनैया, आरो ला पाके ते चले आबे ना। राम भजन के सुनैया, आरो ला पाके ते चले आबे ना। चले आबे रे, ते चले आबे ना। चले आबे रे, ते चले आबे ना, ते चले आबे ना। राम भजन के, राम भजन के सुनैया, आरो ला पाके ते चले आबे ना। राम भजन के सुनैया, आरो ला पाके ते चले आबे ना। चार दिन के जिनगी हरे ला कस मोहाई, माटी के काया गा माटी म मिल जाई। चार दिन के जिनगी हरे ला कस मोहाई, माटी के काया गा माटी म मिल जाई। चार दिनिया जिनगी के नइहे गा ठिकाना, चार दिनिया जिनगी के नइहे गा ठिकाना। तोला मोला संगी एक दिन हे चल जाना, तै चले आबे ना। राम भजन के, राम भजन के सुनैया, आरो ला पाके तै चले आबे ना। राम भजन के सुनैया, आरो ला पाके तै चले आबे ना। चले आबे रे, तै चले आबे ना। चले आबे रे, तै चले आबे ना, तै चले आबे ना। राम भजन के, राम भजन के सुनैया, आरो ला पाके तै चले आबे ना। राम भजन के सुनैया, आरो ला पाके तै चले आबे ना। राम जी के महिमा हे अगम अपारा, जियत बगा ले तहूँ हो जाबे पारा। राम जी के महिमा हे अगम अपारा, जियत बगा ले तहूँ हो जाबे पारा। सबरी ह तर गे, अहिल्या ह तर गे, मीरा ह तर गे, का तुलसी ह तर गे, राम के भजन मा तैं चले आबे रे, तैं चले आबे ना। राम भजन के, राम भजन के सुनैया, आरो ल पाके तैं चले आबे। राम भजन के सुनैया, आरो ल पाके तैं चले आबे। चले आबे रे, तैं चले आबे ना। चले आबे रे, तैं चले आबे ना, तैं चले आबे ना। राम भजन के, राम भजन के सुनैया, आरो ल पाके तैं चले आबे ना। राम भजन के सुनैया, आरो ल पाके तैं चले आबे ना। राम भजन के सुनैया, आरो ल पाके तैं चले आबे ना। राम भजन के सुनैया, आरो ल पाके तैं चले आबे ना। राम भजन के सुनैया, आरो ल पाके तैं चले आबे ना। बोलिए राजा रामचंद्र की। त बहिनी हो, भगवान ह बिना कारण के, अब बिन कारण के नहीं जाना चाहिए जी ककरो जगह। सुने वो, शास्त्र बताए, कोई काम ना हो उस घर में जाना, जिस घर में कोई काम ना हो उस घर में जाना ना चाहिए। बेटी कतनो लाडली हो उसे घर घर घुमाना ना चाहिए। पत्नी कतको प्यारी हो उसे भेद बताना। समझे? गोसइन ह तोला बड़ मया करत कहिबे, भेद उद ला झन बता, रोगहा फांसी में चढ़ जाबे। काबर एकर मन के पेट में पचय नहीं, एमन ला सराप हे। पचय नहीं भाई, कसम से, ते सेपरेट बात ला बताबे, फंस जाबे। भगवान ह बिना कारण के नहीं आय, त बिना कारण के नहीं जाना चाहिए। गाय गरवा ल कतका दुख रहिस ओ समय ले बता। अभियो भी गाय गरवा ल दुख हे का जी? ओ समय के राक्षस मन गरवा ल काट के खा जाय। अभू खाथे ओ मन, उमर राक्षस। हम काकरो नाम ला नहीं लन। देवी देवता ल मांगत हे, देवी देवता मांगत हे, वो देवता मांगत हे कि काट के खाथे ना, त मोर माइंड खराब होथे। तोला खाना हे त हाथी ल मार ले, फेर देवी देवता ल बदनाम करके खाना पीना नहीं करना। कई झन मन यहाँ तक कि देथे, हमर टूरा होइस तेकर सेती बोकरा देबो, अउ टूरी होइस तेकर सेती छेरी देबो। त अतका सस्ता म लइका निकल जातिस, अतका सस्ता म लइका मिल जातिस, त रोगहा मेडिकल कॉलेज ला काबर खोले कि त मोदी ह। एके दरी ले जादा अंधविश्वास में मत मरव रे। सबेच ला भगवान ह नहीं करे रे। ते बेल पत्ता ल चटकाहूं तहन पास हो जाबे। पेपर ला तोर ददा भरही। मान ले जाए तुंहर खेत में करगा होगे, त ओला ते नींदबे कि भगवान? करगा ला ते नींदबे तभे साफ होही, नहीं जल, एक लोटा जल सरी समस्या हल। तोर खेत नींदा जाही का? सबो काम ला भगवान ऊपर मत छोड़ना, कइसे कर? भगवान के करे काम ला भगवान करथे, तोर काम ला वो भगवान थोरे करही वो। बोकरा मांगिस, महामाई चढ़ गे, 12 महीना म टूरी होही त छेरी दूं, टूरा होही त बोकरा दूं। ए किथे ना, माइंड खराब हो जाथे। हाँ। भगवान मांगथे, काकर करा मांगथे? अपन भक्त करा। काकर करा मांगिस? रावण दिस कि नहीं गो, चेत रहे बता। रावण ह अपने घेंच ला पउले। तहू मन एकाध दिन शीतला म जाके हंसिया ल धर के एक कनी चून के देख। अउ सिधवा म दुनिया पूजथे भाई। छत्तीसगढ़ी म कहावत हे ना बेटी, सिधवा ल सब भौजी कथे। भौजी, एकाध झन अट्टा हे ते काय कहे रहे रो? भैया, अउ आदमी ह कुकरी बोकरा ल काबर पूजथे हो? खाथे तेल पूजथे। अउ कतको पशु किंजरत तेला काबर नहीं पूजय? कुकुर किंजरत हे, बिलई किंजरत हे। बात समझे करो, भगवान मांगे नहीं। भगवान दुनिया ल तारे बर आहे बेटी, हर जीव ला जियाए बर आहे, हर जीव के सम्मान करे बर आहे। बोल गौ माता की जय। अउ गाय गरवा के सेवा बर स्वयं भगवान आए। राक्षस मन गाय गरवा ल मारे, पाप ह बाढ़े। अतके अंतर हे गो ददा हो, तुंहर गांव में एक ठन बात बोलत हंव। पहिली के राक्षस अउ अब के राक्षस में अतके अंतर हे। पहिली के राक्षस मन ताकत वाला रहय, अब के राक्षस मन बिन ताकत के। काबर? पहिली के राक्षस मन फूल खा ले त पिए। महिष खाई कर मदरा पान, फूल मांस ला खातिस त पिए, त ताकत बाढ़े। अब के राक्षस मन फूल पी लेथे, फूल पी लिही त एकाध पीस ला लार सुद्धा। कुछ नहीं, नहीं, नहीं। अंतर अतके हे, मैं बतात हंव। तुंहर गांव में मैं सुने हंव, इहां कोई पीने खाने वाला नहीं है, नहीं है, नहीं है। कोई यहाँ पीता खाता नहीं है, मैं सुने हंव भाई। अच्छा बताओ, काकर गोसइया पीथे, हाथ उठाओ। एको ठन दिखिस? अच्छा, काकर बाई पीथे गो, एती हाथ उठा। हे कोई गा? हे बाई वो? नहीं है। कैसे उठा दिही? घर जाही तुही ल उठा दिही। लगन के राक्षस की। मैं हा एकर सेती कहिथंव, ओ बेटी हो, समझे? हमन अतेक अतेक पैसा खर्चा करथन बेटी, चंदा बरोबर देथन, 10-10, 20-20, 100-100, 200-200, 300-300, 500-500, अउ सब झन रामायण ला सुनथन बेटी, तहन परन दिन बायलर छूटथे। त मैं कहिथंव गा, कोनो देवता मांगत कि कहिथे, मांगथे का? नहीं मांग। वो तो गौ माता के सेवा बर आहे भैया। बोलो गौ माता की। जय। हमें वादा करत हंव कुकुरमुड़हा में, अगर गौ माता जिंदा नहीं रहितिस, ये संसार में गौ माता नहीं बनाए रहितिस, कसम से कहत हंव, हमर पुरखा जिंदा नहीं रहितिस, पुरखा जिंदा नहीं रहितिस, पुरखा जिंदा नहीं रहितिस। पहिली कोन कोन ला बनाइस? सुन, मनुष्य, बइला, गाय गरवा गा, बघवा, सब चीज बनाइस। भगवान ब्रह्मा कथे, मनुष्य, ये संसार में चिरई चिरगुन से लेकर चांटी उटी हाथी तक तोर ऊपर भरोसा हे। सुनो, पूरा संसार तोर ऊपर भरोसा हे। काबर ते किसानी करबे, अउ किसानी करबे त तोर ऊपर दुनिया भरोसा हे बेटा। त किसान ह कथे ब्रह्मा जी ला, मोर नांगर ला कोन तीरही गा? नांगर चलाए हूं त किसानी करहूं त मोर नांगर यानी हल ला कोन खींचही के, त अतका कन जीव बनाय हे, तेला पूछ ले गा, कोन खींचही, तेला धर के लेग जाहूं, खींचही। त बघवा ल कथे, बघवा, ते खींचबे का भाई, भारी जोर से गर्राथस, ते खींचबे का? कथे, बघवा कथे, नहीं बने, खिंचौनी लगही। का खिंचौनी जी? वाह, तोर नांगर ल तीरहूं त खिंचौनी नहीं देबे जी, त काय दे ल लगही जी? वाह, सबेरे शाम मोला एकदम ताजा मांस देबे, मैं तोर खींच दूं। सबेरे शाम देबे, मैं तोर खींच दूं हल ला। ठीक हे, सबेरे शाम में कोन ला मार के तोल दूं? अउ दिन भर शिकार खेलहूं त कतका बेर किसानी करहूं? हाथी किथे, मैं खींचहूं ना यार। त तोला काय दे ल लगही? बस एक एक गाड़ी लकड़ी काट काट के कुढ़ोबे। त दिन भर यार गेड़ा काटहूं त तो किसानी कतका बेर करहूं? घोड़ा आगे, घोड़ा कथे, मैं खींचहूं यार, किसान। तोला काय दे ल पड़ही? किथे, सबेरे शाम 10-10 किलो चना खवाबे। त चना ल ते खाबे, त मोर पप्पू टूरा काला खाही? मोर पप्पू काला खाही? आखिरी में बोलो गौ माता की। गौ माता आगे, गौ माता कथे, किसान ते किसानी कर बेटा, मोला फांद ले। नहीं दाई, मैं दूध पिए हंव तो। अरे मोर लइका ल देवत हंव रे, मोर बच्चा ल देवत हंव बेटा, मोर लइका ल देवत हंव रे, त तोर बेटा ल काय दे ल लगही? किसान, तैं किसानी कर बेटा, जेला तैं नहीं खाबे, तेला मोर लइका ल खवाबे, मोर लइका ल खवाबे। चना तैं खाबे, भूसा लइका खाही। धान तैं खाबे, चावल तैं खाबे, कोड़हा ल मोर लइका खाही। पैरा भूसा ला मोर लइका ल खवा देबे बेटा, पैरा भूसा ला लइका ल खवा देबे रे किसान, तोर लोग लइका ल पोसबे, किसानी कर। ए हरे गौ माता, ए हरे गौ माता। मैं तो रामायण में बोलथंव गुरुजी, ये भारत में, ये दुनिया में जब तक के गौ माता के इज्जत नहीं होही, गौ हत्या बंद नहीं होही, तब तक के कोनो ला शांति नहीं मिले, शांति नहीं मिले, शांति नहीं मिले, शांति नहीं मिले। बोल गौ माता की। बताओ बेटी बेटा हो, गाय गरवा कहीं खाथे? जेला कोई नहीं खाय तेला गौ माता खाथे। ओकरे सेती गौ माता के ऊपर अत्याचार करे, राक्षस मन ह दिन दहाड़े काट दे, ओकरे सेती भगवान ह गौ माता ला बचाए बर ये दुनिया में अवतार लेके आना पड़िस, अवतार लेके आना पड़िस, अवतार लेके आना पड़िस। साधु संत मन ला यज्ञ हवन करन नहीं दे राक्षस मन। अच्छा, एक बात बोलत हंव बेटी हो, कइसनो करके कुकुरमुड़ा का कोनो भी गांव में एक दिन चाहे दू दिन के होय, रामायण होवत ना, कथा कीर्तन होवत ना बेटी, तभे दुनिया ठाढ़े। ते सब ला बंद कर देना। ए दिनों दिन बंद होने वाला है, मैं बतात हंव। केवल धर्मांतरण के चक्कर। अभी भी मैं बतात हंव, माइक लगे, रिकॉर्डिंग चलत हे। जतका बस्तर एरिया में मैं रामायण गावंव, कोनो कोती नहीं गात हे। गुरुजी, बस्तर एरिया में जतका रामायण गावंव, ततका कोनो कोती नहीं गात हे। आज कोती 80% रामायण मंच बंद हो चुके हे। ना जाने कोन ओकर मुड़ी म बइठ गे हमर रावण वंश के। कारण धर्मांतरण। जब तक के बंद नहीं होही बेटी, तब तक के कल्पना नहीं कर सकन हमर राम राज आही। संत महात्मा मन यज्ञ करना बंद कर दिस। रावण कुंभकर्ण के अत्याचारी में, तेकर सेती संत महात्मा जब यज्ञ करथे बेटी, पूजा पाठ करथे, तो अग्नि ला आहुति देथे, अउ अग्नि आहुति देबे त वातावरण ह शुद्ध रथे, शुद्ध रथे, शुद्ध रथे, शुद्ध रथे। एकरे सेती नहीं भगवान ह आए। विप्र याने ब्राह्मण, ब्राह्मण के ऊपर अत्याचार होवत हे, कथा कीर्तन करन नहीं देत हे। अरे हमन तो छत्तीसगढ़ में हन, हमन किस्मत वाला भाई, भगवान कसम। संचालक, हमन छत्तीसगढ़ में। जा ऐसे कई देश हे, ऐसे कई राज्य हे, हमरे देश में जिहां नारा बोलाना बड़ा तकलीफ हे। दिन दहाड़े तोला चूम दिही। ये यज्ञ होवत हे, रामायण होवत हे, ये कीर्तन होवत हे, ये सब बंद होय ल धरही बेटी। देखबे एक दिन मोर राम लला जे 22 तारीख के पधारे हे ना, वो एक दिन स्वयं प्रकट होके आही, प्रकट होके आही, प्रकट होके आही, प्रकट होके आही। जब जब होही धर्म के हानि, 496 साल तक के मोर भगवान पेंडाल में रहे। 496 साल तक भगवान राम जी पेंडाल में रहे हे। 15 लाख आदमी के बलिदान होए हे ओमा मंदिर में। मैं हिंदू मन ला पाँव परथंव भाई हो, किस्मत वाला हन यार, जे 22 तारीख के घर घर, गांव गांव में देवारी मनाए हे, देवारी मनाए हे, देवारी मनाए हे। पहली देवारी 22 तारीख के आए हे। काबर? वो दिन नहीं कोई पिए खाए नहीं हे भैया। असली हिंदू मानत हो हिंदुत्व ना, वो जरूर कइसनो दरुहा तकवा हे राम भगवान के प्रतिष्ठा के नहीं पिए भैया। अब राक्षसे होही तेला मैं नहीं कहूं। असली देवारी उही हरे, नहीं तो आजकल तो फागुन अउ देवारी कब आवा रे, पहली लेके स्टॉक, पहली लेके स्टॉक। कैसे दिया? जोत जला रहे नहीं, दीपक जला रहे नहीं बेटी, तिहार माने कि नहीं? राम जी आइस कि नहीं? कब आथे राम जी? याद करो, अब भगवान प्रतिष्ठित हो चुके हैं, अब आही राम राज। अब राक्षस मन भागही, अब राक्षस मन भागही, अब राक्षस मन भागही। काबर? अभी स्थापित होए, भगवान अब प्रकट होने वाला है, प्रकट होने वाला है, प्रकट होने वाला है। उही ल पूछत हे, ते कोन अस गा? त भगवानो काय कहत हे? ए हा, कोसलेश दशरथ, हम पितु बचन मानि बन आए। राम नाम लक्ष्मण दो भाई, संग नारी सुकुमारी सुहाई। बोल सियावर रामचंद्र की जय। कोनो किस नहीं तो भगवान ह देख, देखत हे करना करला। सब ला जान के ये मोला पूछत त महूं अनजान बनत हंव। देख, वो अनजान बन गे। अब कैसे परिचय बताना सुन। कोनो पूछत हे त हमला परिचय कैसे बताना चाहिए? पहले गांव के नाम बता, उसके बाद ददा के नाम बता, तेकर बाद अपन नाम बता। अउ हमन कैसे बताथन, ते कैसे बताबे? हमन बताथन उल्टा, फूल सिंह कनौजे, पिता सदानंद कनौजे, ग्राम देवर तिंदा। मैं किथंव, ते पहिली आयस कि तोर ददा पहिली आइस? ए वो, तोर पूछत हंव मैं, ते पहिली होयस कि तोर दाई? भाई, पहिली हमर गांव आइस कि नहीं कुकुरमुड़ा? पहिली ये गांव आइस कि गांव के मनखे आइस? बोल, बोल बेटी, परिचय कैसे देना चाहिए? कोई पूछे तो हमें परिचय कैसे देना चाहिए? पहिली कोन आइस? हमर कुकुर मुड़ाई। ओकर बाद तोर ददा आइस कहिथे। देख, रामचरित मानस में बहुत अकन नियम हे गुरुजी। कौशलेश, कौशल देश के राजा दशरथ। दशरथ के नाम पहिली लिस, पहिली अपन देश के नाम लिस, ओकर बाद दशरथ के नाम लिस, तेकर बाद का किहिस? हम पितु बचन, दाई ददा के बात ला मान के हमन जंगल आए हन जी। एकरे सेती दाई ददा ले बड़े दुनिया में कोई हे गुरुजी? हे भाई बेटा, तुही ल पूछथंव रे टोपी पहिरे बेटा, तोला जींस लेना हे त तोर दाई ददा ल बोलबे कि नहीं? कपड़ा लत्ता लेना हे बेटी, दाई ददा ल बोल के देख, कर्जा करके लिही फेर लिही, उधारी करके लिही लिही, बनी करके लिही लिही, तोर दाई ददा कपड़ा लत्ता लिही, तोर सुख दुख में साथ नहीं। शंकर भगवान ला बोल के देख, मोला जींस दे के। वो खुद किही, मैं खुद उघरा हूँ बेटा। मोर करा रहितिस ते बघवा छाल ल पहिरतेंव रे। त दाई ददा ले बड़े हे वो। ए भाई बेटी, इसलिए दाई ददा के बात मानो, दाई ददा के बात ला मान। मम्मी पापा के बात ला मान बेटी। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से। मैं तो मंदिर गया, पूजा आरती की, पूजा करते हुए एक ख्याल आया, कभी मम्मी पापा के सेवा किया नहीं, तेरे घंटा हलाने से क्या फायदा, तेरे घंटा हलाने से क्या। रोज के डोकरी ल दूधी केरा खवा, वो आगू में बइठे थे, वही असली देवता हे। रोज के दाई ल दूधी केरा खवा, रोज दाई ददा आशीर्वाद दिही। तुमन केरा खवावत हो रे, तुंहर लइका तुमन ला पेड़ा खवाही। यहाँ एक दर्जन केरा ल दुर्गा मढ़ा दिस, रोगहा पंडा झांकत। हाय पंडा, चारों मुड़ा गड़ियाए झंडा, दुर्गा होगे ठंडा, धसाए अंडा। नौ दिन ले नौ दुर्गा, 10वां दिन दनादन मुर्गा। अब भगवान करा मांगत हे, केरा ल चढ़ा के, जय दुर्गा, मोर नाती बहू ल गुड्डू दे देबे त 50 रुपया केरा म गुड्डू मिलही। तोला गुड्डू मिलही, तोला बेटी बेटा मिलही। कब? दाई ददा तोला आशीर्वाद दिही तब, आशीर्वाद दिही तब, आशीर्वाद दिही तब। जा बेटा, दूधो नहा पूतो फलो। कैसे भाई? हैं? दाई ददा आशीर्वाद दिही रे, आरमान। ए फलही बेटा। मम्मी पापा, दाई ददा के बात ला मान के हमन जंगल आए हन। अउ सुनो, नाम राम, मोर नाम राम हे, मोर भाई के नाम लक्ष्मण हे। भगवान राम ह आज तक के सीता के नाम नहीं ले। जैसे तुमन तुम्हर घर वाला के नाम लेथव का, लेथव का, वैसने ददा मन ला बतात हंव कसम से, गुड्डू उलन झन रे। पत्नी का भी नाम पति को नहीं लेना चाहिए। जब वो तोर मर्यादा करत हे, आज तक से कहे हे का, जानकी, वैदेही, पर राम जी सीते कहिके नहीं बोलिस। का काकर बेटी हे? जनक के बेटी जानकी, विदेह राज के बेटी वैदेही। काकर बेटी ल हरे हे? काकर बेटी हे? देख, पत्नी नहीं किस, मेरे पत्नी सीता नहीं किस, हमर संग में रहिस जी। कोन? वैदेही। अब वैदेही काला कथे? विदेह राज जनक के बेटी जानकी ला। पत्नी के नाम नहीं लेना चाहिए। सुनो गो ददा हो, तुम्हाला बतात हंव मैं, बहुत बड़े एक झन नागा बाबा करा सुने हंव, बाई के नाम ला लेथे तेकर उमर कम होथे। अब भाई मैं सुने बात बता, बाई के नाम नहीं लेना, त तुमन तो चलो ना पिंकी, क्या बात करती हो बैसाखी? जब ये मन नहीं लेवय त तुमन काबर लेवत हो? भगवान किहिस कि पत्नी के नाम नहीं लीस, वैदेही किहिस। ओकरे सेती पहिली के मन ना ओकर ददा के नाम ल लेके पुकारय। जनक के बेटी जानकी, विदेह के बेटी वैदेही, द्रुपद के बेटी द्रुपती, कुंत के बेटी कुंती। पहिली त गांव के नाम लेके पुकारय, अपन बहू के नाम नहीं लेवत रहिस, लेत रहिस। कुकुर मुड़हीन, ए कुकुर मुड़हीन, तोर बाई का कहिथे? पथर्री लाय, पथर्री निकाल। कोदवहीन, उरकुवहीन। खतरा होइगे। एकर उरकुरा लाय। एकर बाई ल काय कि उरकुर होई कहि। अउ हमर तीर नहीं, एक ठन गांव हे, तेकर नाम ल नहीं ले। चिरको। उहाँ के बहू बेटी मन ल नहीं ले। एक झन गीत तेल बोल पर ये वो चिरकही। वो डोकरी का हम कोनो दिन नहीं चिरके। ए चिरकही का अपन दाई ददा मन ला शिकायत करी तो गांव के नाम ला बदली चित्रकूट। कई ठन गांव के नाम ओकर बहू बेटी के नाम ला नहीं ले सके। ले डरबे गो नकटी के ला। नकटी गांव ला आए ते बहू बेटी की दी। ये वो नकटही की। नहीं हो सके। हैं? तो नाम नहीं लेना चाहिए। वैदेही है तो संग नारी सुकुमारी सुहाई। इहाँ हरि निश्चर वैदेही। विप्र फिरई हम खोजत रही। उही ल हम खोजत हन जी। उही ल हमन खोजत हन। आपन चरित कहाँ हम गाई, अउ कहो विप्र निज कथा बुझाई। हमन अपन चरित्र बताए न, ते कैसे आए हस तेला बता। ऐसे कहिके भगवान पूछत हे। आओ एक प्यारा सा भजन आप सबके बीच में जोरदार ताली के साथ बोल सियावर रामचंद्र की। हर हर। पानी रे पिए, पियत भर ले, पानी रे पिए, पियत भर ले, तैं भजन कर ले दीदी, जियत भर ले वो भजन कर ले। तैं भजन कर ले भैया, जियत भर ले गा भजन कर ले। सियावर रामचंद्र की जय। उठा, हाथ उठा, सब कोई। हाँ, लइकोरी छोड़। हो सकथे हाथ उठाए लइका डूब गे त। चल हाथ उठा, चल मौसी, चलो। हाँ, अइसे कोकवा वाला नहीं। हाँ, चल काकी, हाथ उठाही तेला भगवान उठाही। चल, चल, एती, तहू मन लइकोरी हव गो। चल, हाँ, एती मन माइक वाला मन संचालक, तोला छूट हे बेटा, ते बटन धरे। ते बटन, चल, चल, हाथ उठा। हाँ, सब कोई, काबर मात्र 10 मिनट बाँचे, बता दो। टोली आगे। राम सियावर रामचंद्र की। हाथ उठा के बोलना है, हर हर। चल, 1, 2, 3, 4। राधे राधे। सुन ले न सखी, सुन ले गा मितान। सुन ले न सखी, सुन ले गा मितान। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले भैया। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले भैया। तैं ह जप ले सीताराम। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले भैया। तैं ह जप ले सीताराम। सही कहत हौं लबारी नोहय गा। सही कहत हौं लबारी नोहय गा। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले भैया, तैं जप ले सीताराम। ये मोरे दीदी, ये मोरे भैया लबारी नोहय गा। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले भैया, तैं जप ले सीताराम। भक्ति बिना मुक्ति नहीं मिले भैया, तैं जप ले सीताराम। माया बजरिया म तैं हा झन भुला। माया बजरिया म तैं हा झन भुला। रघुराई के भजन करे सखी। रघुराई के भजन करे सखी। तोर मन ल लगा। रघुराई के भजन करे सखी। तोर मन ल लगा। मौका मिले हे भजन करके। मौका मिले हे भजन करके। हीरा जैसे तोर काया के संगी जतन करके। ये मोरे दीदी, ये मोरे भैया भजन करके। हीरा जैसे तोर काया के संगी जतन करके। हीरा जैसे तोर काया के संगी जतन करके। तुलसी हे पतवार। राम नाम डोंगा तुलसी हे पतवार। जंतु राम न चढ़ जइहा गा भइया, जंतु राम न चढ़ जइहा गा भइया, हो जाहू भवले पार। जंतु राम न चढ़ जइहा गा भइया, हो जाहू भवले पार। सही कहत हँव लबारी नोहय गा। सही कहत हँव लबारी नोहय गा। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भइया, तैं जप ले सीताराम। ये मोरे दीदी, ये मोरे भइया लबारी नोहय गा। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भइया, तैं जप ले सीताराम। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भइया, तैं जप ले सीताराम। भक्ति बिना मुक्ति नइ मिलय भइया, तैं जप ले सीताराम। बोलिए राजा रामचंद्र की। हर हर। हनुमान जी महाराज ला किहिस ब्राह्मण की। अब हमर ला बता डरेन जी। भगवान ओकर कान करा जाके काय कथे, जानत हँव एक्टिंग मत कर, तोर कथा ल बता। ते दूसर के कथा ल मत बता, ते काबर आय ते बता। अतका ल किहिस नहीं, तहाँ समझ गे प्रभु। प्रभु पहचानी परेंव गही चरना। भगवान ला चिन्हिस तहन ओकर गोड़ तरी बजरंग बली गिर गे बेटी। हनुमान जी महाराज गिर गे प्रभु। शंकर भगवान माता पार्वती ल कहाथे, ओतका बेर के सुख ला वो मैं नइ कह सकंव, काबर भगवान के चरण में दूनों झन परे हन। ते पूंछ के रूप में परे हस, त मैं हनुमान जी के रूप में। ओकरे सेती अतका सुख, ककरो पाँव छुअत हस, त पति पत्नी एक साथ छू। बजरंग बली कोन हे? शिव जी अउ पार्वती। ओकरे सेती कि हमन भगवान ला मुलाकात करेन, त ओ समय सुख ला का पूछबे? उही असली सुख हे। भगवान के चरण ला लपट गे हो पार्वती, ओतका बेर के सुख ला मत पूछ किहिस। ओतका बेर के बात ला झन पूछ। अब भगवान ला ते पहचान डरबे त बेटी, अभी हमन भगवान ला नहीं पहचाने, अउ नहीं पहचाने तेकर सेती हमला सुख मिलथे बेटी, दीदी हो। जे दिन तोला भगवान पहचान आगे, त ओतका बेर के सुख हा। सो सुख उमा जाय नहीं बरना। ओतका बेर के सुख ला पार्वती वर्णन नहीं करे जा सके। पुलकित तन मुख आवन बचना, अउ देखत रुचिर वेश के रचना। भगवान के रचना ल देख के ना, न मुंह ले जबान निकलत हे, बोली नहीं निकलत हे, एकदम बक खा के देखत रहय भगवान, आंसू निकले वो। आंसू दू प्रकार के होथे बेटी, एक ठन आंसू आदमी अतका खुश हो जाथे त खुशी के मारे आंख ले आंसू निकल जाथे। अचानक कोनो अपने सगा ल भेंटबे त आंसू निकलथे नहीं, त आंसू ल एको दिन चीख के देखे। देखे हो गा ददा हो, सुख के आंसू होथे अउ एक ठन दुख के आंसू होथे। अउ सुख के आंसू ह बेटी आँखीच ले निकलथे दोनों। सुखो के आंसू आँखी ले निकलथे, दुखो के आंसू निकलथे, पर दुख के आंसू करेजा चीर के निकलथे, तेकर सेती ओह गरम रथे अउ नुनछुर रथे। एको दिन अइसे हाँ, अइसे रो लूहू, अब तुमन तो रोए माहिर हो। नहीं दाई, रो के देखबे, बेटी ल बिदा करबे, ततका बेर के आंसू की। अउ कोनो बहुत दिन में भेंट डरे बेटी ल, ते आंसू की। तो ओतका बेर सुख, अब्बड़ दिन में भेंटे फलानी। ओ बेटी, हाँ, अब्बड़ दिन में भेंटे हूँ। आंसू निकलथे, तो आंसू ह ना, सुख के आंसू एकदम ठंडा रथे, शीतल। एको दिन चीख के देख लो। तुम्हर ला चीखहूँ भाई, दूसर के थोरे चीखहूँ। नहीं वा? भगवान ला पहचान डरिस तो आँखी के आंसू निकलत हे, तर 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 तर। पुनि धीरज धरि स्तुति कीन्ही, हरष हृदय निज नाथहि चीन्ही। अपन स्वामी ल चिन्ह के बजरंग बली खुश हो। भगवान पूछथे, भगवान ला पूछत हे बजरंग बली हनुमान जी, मोर नाय पूछा साईं, अउ तुम पूछव कस नर की नाई। अरे मैं तो बेंदरा हंव तेकर सेती पूछे हंव, अउ ते कइसे मनुष्य कस मोला पूछत हे? तब भगवान कथे, ते मनुष्य बने तब, मैं मनुष्य बना के पूछे हस, तब महूं तोला बेंदरा बना के पूछे। मैं जानत हंव, तहूं मोला जानत हस, पर एक दूसर ला अभी लीला करत हन, ते बानर। अउ कोन कहिथे कि बानर के मतलब का होथे बेटी? बा याने ब्रह्म, नर याने मनुष्य, स्वयं ब्रह्म नर याने मनुष्य के अवतार, बस चेहरा बस हा बानर के हे। बोलो बजरंग बली महाराज की। ये चेहरा भर ला बनाय हे बानर के, बाकी शरीर नर का है। बानर, बा याने ब्रह्म, नर याने मनुष्य। स्वयं साक्षात उमा है, पार्वती है, शिव जी है, दोनों। बोल शंकर भगवान की। त ते कइसे मनखे करा पूछत रहे गा? अरे मैं बेंदरा हंव, चंचल हंव, कुछु नहीं जानंव भगवान। त ते काबर मनखे बन गे? कथे, वाह, सामने वाला जइसे बनही तइसे आदमी ला बने लगथे जी। ते हा जानबूझ के ते हा बेंदरा बन गे, त मैं मनखे बन गे। स्वयं शिव होकर के ते बानर बन गे, त मैं हा स्वयं विष्णु होके मनखे बन गे, त एक दूसर ले पूछत। तव माया बस फिरहु भुलाना, ताते मैं नहीं प्रभु पहचाना। काबर चंचल मन माया म भुला गे, तोला नहीं पहचाने। त एक मैं मंद मोह बसा कुटिल हृदय अज्ञान, अउ पुनि प्रभु मोरे बिसारे दीन बंधु भगवान। लखन सिया रामचंद्र की। हे दीन बंधु, हे भगवान, तैं मोला काबर बिसारे तेला बता। मैं चंचल बेंदरा जात तोला भुला गेंव भगवान। भगवान कथे, देख बजरंगी, मोला मालूम हे, सब मालूम हे, तहूं जानत हस, पर तोला जइसे एक अनजान के रूप में पूछे बर भेजे हे, वइसने महूं तोर करा अनजान के भाव ये लीला करत हंव। बोल सियावर रामचंद्र की। हो गे नहीं? हो गे। आगे हे, देख भइया, पीला बत्ती जला काबर के, हैं? नहीं बहिनी, हम मन एको कौरा लीलबो नहीं हो। अब नहीं आय रहितिस बेटी, देख, नहीं आय रहितिस त मैं कोई मंच ला छोड़ के नहीं गया। अब नहीं आय होही फेर हरियर ला जला दे। नहीं गा, मैं साफ बोलथों, नहीं गा। काबर तीन तीन ठन, तीन तीन जगह रोज हे बेटी। हाँ, अभी हमर वो अप्रैल तक के बुक हे। खुद मंडली बनाएन तभो नहीं पूरत हे, मोर टूरा के तको चलत हे। ओकरो चलत, मोरो चलत। डोकरीन तको कहत रहे, तोरो महिला मंडली बना देथन। त पइसा ल कोन गिनही किथे। का करे? कुकुरमुड़ा के दाई मन ला पाँव परत हँव दाई। काहीं बोल परे होहूँ त वो, तुँहर लाखड़ी अब्बड़ होवय, चना ओनहारी मन अब्बड़ होवय वो। अउ प्रति एकड़ तुँहर चना ना 24-24 कुंटल होवय वो। हाँ, अब्बड़ होवय, धान पान होवय, भारी बेचव, तुँहर घर वाला मन बेच बेच के पियय। तुँहर लोग लइका मन भारी खुश रहय बेटी। नहीं हो जात हन मौसी, पाँव परत हँव। काहीं बोल परे होहूँ त गारी मत देबे। रोगहा भैंसा मोरे कोती देखय कि मत। सियावर रामचंद्र की जय। पीला बत्ती के संकेत के साथ जम्मो कुकुरमुड़ा, देख, गाँव के नाम कितना जोरदार हे। कुकुर असन ह मुड़ जाथे।